पाकिस्तान को मुआशी इस्तेहकाम के लिए सख्त पॉलिसीज इख्तियार करना होंगी। IMF का मुतालबा। पाकिस्तान और IMF में मुज़ाकरात का आगाज। आलमी मालियाती इदारे का मुआशी टीम के साथ तारुफी सेशन। IMF मिशन ने मुआशी इस्तेहकाम के लिए अब तक के हुकूमती इक़दामात को सराहा। IMF के साथ मिलकर मुआशी पॉलिसीज पर अमल पैरा है। वज़ीर ख़जाना की ब्रीफिंग। नए टैक्स लगाए बगैर रवा माली साल का हदफ हासिल कर लिया जाएगा। चेयरमैन FBR की वफ़द को यकीन दहानी। दूसरे इक़्तिसादी जायज़ा के तहत पाकिस्तान IMF के तमाम अहदाफ पर अमल दरामद कर चुका है। आलमी मालियाती इदारे की टीम 18 मार्च तक वज़ारत ख़जाना, वज़ारत तवानाई और FBR हुकाम से मुज़ाकरात करेगी। हसन और हुसैन नवाज के दायमी वारंट गिरफ्तारी मनसूख। हसन नवाज और हुसैन नवाज ने एहतसाब अदालत में सरेंडर कर दिया। 2017 में अदालत ने हसन और हुसैन नवाज को इश्तिहारी करार दिया था। कभी नहीं कहा पाकिस्तानी शहरी नहीं। मेरा और हसन नवाज का हुकूमत के किसी ओहदे से कोई ताल्लुक नहीं। सियासी इंतकाम का निशाना बनाया गया। कई माह पाबंदी सलासिल रखा गया। किरदार कुशी खत्म की जाए। हर शख्स को फेयर ट्रायल का हक मिलना चाहिए। हुसैन नवाज की गुफ्तगू। अपनी हरकतें ठीक करेंगे तो सब ठीक हो जाएगा। किसी IMF की ज़रूरत नहीं रहेगी। हमारी मुसीबत और बीमारी का इलाज खुद हमारे पास है। अपना इलाज खुद करना चाहते हैं तो हो जाएगा, वरना IMF वाले आते और जाते रहेंगे। जिन पर टैक्स बनता है वो टैक्स दें। बिजली चोरी कंट्रोल की जाए। शहाना लाइफस्टाइल ख़त्म होना चाहिए। वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ की गुफ्तगू। सेनेट की 6 नशिस्तों पर ज़िम्ने इलेक्शन। कौमी सिंध और बलूचिस्तान असम्बली में वोटिंग जारी। पोलिंग का अमल शाम 4 बजे तक जारी रहेगा। पीपल्स पार्टी के यूसुफ रजा गिलानी और सुन्नी इत्तेहाद काउंसिल के इलियास मेहरबान में मुकाबला। वज़ीर आज़म शहबाज शरीफ और नवाज शरीफ ने अपना वोट कास्ट कर दिया। सिंध में सेनेट की 2 खाली नशिस्तों पर इलेक्शन। पीपल्स पार्टी और सुन्नी इत्तेहाद काउंसिल के उम्मीदवार मद्दे मुकाबिल। बलूचिस्तान की 3 नशिस्तों पर 7 उम्मीदवार आमने सामने। बानी PTI से जेल मुलाकातों पर पाबंदी के ऑर्डर के खिलाफ दरख्वास्त पर समाअत। इस्लामाबाद हाई कोर्ट का सुप्रिंटेंडेंट अडियाला जेल और वकला को मैकेनिज्म बनाने का हुक्म। अदालत वकला को बानी PTI से मुलाकात में सिर्फ केसेस पर बात करने की इजाज़त दे। एडवोकेट जनरल इस्लामाबाद। आप इतनी गहराई में ना जाएं। आज 4 वकला की बानी PTI से मुलाकात कराएं। अदालत की जेल सुप्रिंटेंडेंट को हिदायत। अपोजिशन का जमहूरी अमल का हिस्सा बनना खुशाइन बात है। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा की वज़ीर आज़म से मुलाकात बारिश का पहला कतरा है। उम्मीद करता हूँ इससे सिंध में तमाम स्टेक होल्डर्स आगे बढ़ेंगे। सियासत अपनी अपनी है लेकिन मुल्क के मसाइल सांझे हैं। सबका फ़र्ज़ है कि अपने सियासी तनाज़ात को एक तरफ रखें और मुल्क के लिए मिलकर काम करें। वफाकी वज़ीर एहसन इकबाल की गुफ्तगू। और कराची के इलाके नॉर्थ नाजिमाबाद से गुमशुदा बहन भाई के मिलने का वाकया। बच्चों की हवालगी के केस की अदालती चैम्बर में समाअत। बच्चों की हवालगी से कबल उनका बयान देना ज़रूरी है। अदालत के रिमार्क्स। मेरे बच्चों के साथ नारवा सलूक किया जाता रहा। बच्चों ने तशद्दुद से तंग आकर घर से भागने का फैसला किया। वालिद का बयान। वालिद को बच्चों की कोई फिक्र नहीं। बच्चों का कभी कोई खर्चा नहीं दिया। मामू का अदालत में बयान। नाज़रीन, अहम खबर शामिल करेंगे। सुन्नी इत्तेहाद काउंसिल को मखसूस नशिस्त से ना मिलने का केस। पेशावर की जानिब से अब बताएं कि अदालत ने मुख्तसर फैसला सुना दिया है। सुन्नी इत्तेहाद काउंसिल का फैसला मुस्तरद कर दिया गया है। सुन्नी इत्तेहाद काउंसिल को मखसूस नशिस्त से ना मिलने के केस के हवाले से कुछ देर पहले फैसला महफूज किया गया था। दरख्वास्तें खारिज कर दी गई हैं। अदालत ने मुख्तसर फैसला सुना दिया है। सुन्नी इत्तेहाद काउंसिल का फैसला मुस्तरद कर दिया गया है। मखसूस नशिस्तों के हवाले से केस चल रहा था पेशावर हाई कोर्ट में और कुछ ही देर पहले इस फैसले को महफूज किया गया था और अब महफूज किया गया मुख्तसर फैसला सुना दिया है। अदालत की जानिब से इस मुख्तसर फैसले में दरख्वास्तों को खारिज कर दिया गया है और सुन्नी इत्तेहाद काउंसिल को मखसूस नशिस्तें ना मिलने के केस के हवाले से आपको बताएं कि दरख्वास्तें खारिज कर दी गई हैं। अदालत ने मुख्तसर फैसला सुना दिया है। अहम केस चल रहा था सुन्नी इत्तेहाद काउंसिल की जानिब से मखसूस नशिस्तों के हवाले से और अब दरख्वास्तें खारिज कर दी गई हैं और अदालत ने अपना मुख्तसर फैसला सुना दिया है। अब तक की अहम खबर दे रहे हैं सुन्नी इत्तेहाद काउंसिल को मखसूस नशिस्तें ना मिलने का केस। और आपको बताएं कि इस केस का फैसला कुछ ही देर पहले महफूज किया गया था जो कि अब सुनाया गया है। मुख्तसर फैसला सुना दिया गया है। दरख्वास्तों को खारिज कर दिया गया है।
اور سنی اتحاد کونسل کی جانب سے یہ کیس لڑا جاتا پشاور ہائی کورٹ میں مخصوص نشستوں کے حوالے سے اسی پر بات کریں گے۔ ذیشان کاکاخیل ہمارے ساتھ موجود ہیں۔ ذیشان کاکاخیل، آگاہ کیجیے گا، مختصر فیصلہ سنایا گیا عدالت کی جانب سے؟ بالکل، سنی اتحاد کونسل نے جو درخواست دی تھی کہ الیکشن کمیشن کا فیصلہ مسترد کیا جائے مخصوص نشستوں کا، اس پر آج سماعت ہوئی ہے۔ 5 رکنی لارجسٹ بینچ نے سماعت کی ہے اور اب عدالت نے کچھ دیر قبل فیصلہ محفوظ کیا تھا اور ابھی جو ہے وہ مختصر فیصلہ سنا دیا ہے۔ فیصلہ جو ہے 5 رکنی بینچ کے جو سربراہ تھے جسٹس اشتیاق ابراہیم، انہوں نے سنا دیا ہے اور یہی کہا کہ متفقہ طور پر فیصلہ کیا گیا ہے کہ یہ مخصوص نشستوں کے لیے جو درخواست دی گئی تھی اس کو جو ہے مسترد کی جاتی ہے۔ اب جو سنی اتحاد کونسل کی جانب سے درخواست دی گئی تھی اس کو مسترد کیا گیا ہے اور سنی اتحاد کونسل جو ہے مخصوص نشستوں سے محروم ہو گئی ہے۔ بتایا جا رہا ہے کہ خیبر پختونخوا میں قومی اسمبلی کے لیے جو ہے 9 نشستوں سے سنی اتحاد کونسل محروم رہ گئی ہے، جبکہ خیبر پختونخوا میں جو ہے کل 25 نشستوں سے محروم رہ گئی ہے، جس میں سے 21 خواتین کی ہے اور 4 اقلیتی جو نشستیں تھے اس سے سنی اتحاد کونسل محروم رہ چکی ہے۔ آج جو ہے سماعت ہوئی تھی، صبح 9 بجے سماعت شروع ہو گئی تھی، جس میں جو سنی اتحاد کونسل کے وکیل تھے بیرسٹر علی ظفر، انہوں نے 3 گھنٹوں تک جو ہے دلائل دیے، مختلف جو آرٹیکلز ہے اس کا حوالہ دیا، خصوصی طور پر آرٹیکل 103 کا حوالہ دیا کہ سنی اتحاد کونسل کی جو مخصوص نشست ہے وہ ان کا حق ہے اور اس سے ان کو محروم رکھنا جو ہے آئین کی خلاف ورزی ہے، جس پر عدالت نے مختلف سوالات اٹھائے۔ گزشتہ سماعت پر بھی عدالت نے 6 مختلف سوالات اٹھائے تھے اور آج بھی اس میں سے چند سوالات کو جو ہے دہرایا کہ کیا سنی اتحاد کونسل نے جنرل الیکشن میں حصہ لیا تھا۔ دوسرا سوال یہ پوچھا گیا کہ کیا سنی اتحاد کونسل کا کوئی سیٹ ہے اسمبلی میں، مطلب اس وقت ایک بھی اگر سیٹ ان کا ہو تو پھر جو ہے محسوس نشست سے ان کا حق بنتی ہے۔ اس طرح مختلف سوالات جو ہے کیٹیگوریلی جس پر جو ہے علی ظفر نے رسپونڈ بھی کیا۔ عدالت نے یہ بھی سوال اٹھایا کہ کل تو بیشتر جو آزاد امیدوار ہے وہ کامیاب ہونے کے بعد کسی ایک سیاسی جماعت میں جائیں گے اور پھر یہی کہیں گے کہ انہیں بھی مخصوص نشستیں دی جائے، اس لیے یہ جو ہے وہ ٹھیک نہیں ہوگا۔ بیرسٹر علی ظفر نے بھی جو ہے دلائل دیے اور قانون میں جو تشریح کی گئی ہے مختلف آرٹیکلز کے، خصوصی طور پر الیکشن کمیشن کے آرٹیکلز کے کہ مخصوص نشستوں کے لیے الیکشن سے قبل جو لسٹ ہے وہ جمع کرنا ضروری ہے۔ ایسا کوئی جو ہے الیکشن کمیشن کے قانون میں موجود نہیں ہے، اس لیے یہ ضروری نہیں ہے کہ الیکشن سے قبل مخصوص نشستوں کی جو لسٹ ہے وہ جمع کرائی جائے، لیکن جبکہ الیکشن کمیشن کے جو وکیل تھے سکندر مومن، انہوں نے کہا کہ یہ سب واضح ہے کہ الیکشن سے قبل جو ہے وہ ریزرو سیٹس کا جو لسٹ ہے وہ جمع کرنا لازمی ہوتا ہے۔ اس میں پھر ایڈیشن ہو سکتی ہے، لیکن اگر لسٹ جمع نہ کی ہو تو پھر دوبارہ یا بعد لسٹ جمع نہیں کیا جا سکتا۔ اس طرح جو ایڈوکیٹ اٹارنی جنرل ہے انہوں نے بھی گزشتہ روز دلائل دیے تھے، جبکہ دیگر جماعتوں کے جو فریقین تھے ان کے وکلاء نے بھی دلائل دیے تھے۔ عدالت طور پر یہ سوال بھی اٹھایا کہ دیگر جماعتوں میں جو نشستیں تقسیم کی گئی ہے مخصوص وہ کس فارمولے کے تحت کی گئی ہے، جس پر الیکشن کمیشن کے وکیل سکندر مومن نے عدالت کو بتایا